जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम पुथी एरा लक्कत कत्था कत्थपंडी गही कुन्दरना अरा परदना। इदिन टूड़कस रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो ई पुथी नाम जोक जोक अख़ना ओरे नंजका चिका रअदत। तो ई पुथी नू नाम इन्ना एरोत नौ पार्ट एरोत कुँड़ुख़ बकमोड़ा कत्थपंडी। तो कुँड़ुख़ बकमोड़ा कत्थपंडी एका ईस्वी चान तुरखना ओरे मंजा अरा इदिन ने टूड़की रई, इबड़न नाम अख़ना गही चिहुट ननोत ई पाठ नू। और भी जोक जोक वीडियो कमआ की ई चैनल नू सज्जका रई, नीकिम पुना रअदर होले अबड़ा वीडियोन भी 1 से लेकर 8 तक एरके होके। तो गुचा नाम ओरे नन्दत। कुँड़ुख़ बकमोड़ा कमना अरा टूड़ना हूँ अंग्रेजर गही परिया तिम ओरे मंजकी रई। तो ईद अंग्रेजर गही परिया तिम ओरे मंजकी रई। कुँड़ुख़र मझी तम्है धर्मन बीड़ा अरा नलख नना खतरी कुँड़ुख़ कत्थन बलना चड्डे सस्ती मना लगिया। तो अंग्रेजर गे एन्देर मना लगिया, नम्है कुँड़ुख़ कत्थन, अयंग कत्थन बलना चड्डे कुँड़ुख़र गे नम्है गुस्ते काम होआ गे, हने अंग्रेजर गे कुँड़ुख़र गुस्ते काम होआ गे, हने कठिन मना लगिया। ख़ने कुँड़ुख़र गही अयंग कत्थन अरा नेग चार गुट्ठिन बेद्दा चाजा हेल्लरर। दरा बक गुट्ठिन बेद्दा बेद्दा बकमोड़ा कमच कमच टूड़ा हेल्लरर और पुथी चिपरा हेल्लरा। एन्देरगेका बेगर कत्था अख़अर कुँड़ुख़र मझी नलख नन्ना अकय ओत्था कत्था रहचा। कुँड़ुख़ कत्थपंडी नू बकमोड़ा टूड़ना बचना ओरे परिया ती ओरे मंजकी रई। तो इसन टूड़ुस बाचकदस कुँड़ुख़ हने जे कत्था रहचा, अदिन नम्है अयंग कत्था रहचा, अदिन अंग्रेजर दिम हने टूड़ना बचना हने ओरे नंजर, काहे कि अबड़र नम्है कुँड़ुख़ अयंग कत्थन नम्है बल्ला लियर, अदी चलते अबड़र गे नम्है गुस्ते काम होआ गे अकय ओत्था हने कत्था रहचा। अबड़र बिना नम्है अयंग कत्थन अख़चका गे अबड़र गे नम्है गुस्ते काम हने नलख नन्ता गे अजगुत हने दिक्कत मना लिया। तो ई नम्है कुँड़ुख़ जे टूड़ना हने टूड़ना बचना ओरे मंजकी रई, ईद ओरे परिया ती दिम हने रई, हने स्टार्ट मंजकी रई। ओरे परिया यानी आदिकाल ती। तो आदिकाल नम्है एकासे एका ईस्वी चान गुट्ठी हने रहचा, तो 1868 ईस्वी चान ती 1930 ईस्वी चान मझी नुम बअनर हने ओरे परिया। तो ई परिया नुम नम्है कुँड़ुख़ कत्था गुट्ठी भी ओरे मंजकी रई टूड़ना बचना। और इदिन अंग्रेजर गही परिया हूँ बअनर। काहे कि अबड़र दिम नम्है कुँड़ुख़ अयंग कत्थन टूड़ना बचना ओरे नंजका रहचर। मुन्द एरदत। 1900 ईस्वी चान नू हुरमी ती मुन्द रेव एफ हॉर्न साहेबसिम कुँड़ुख़ बकमोड़ा टूड़र 1904 ईस्वी चान नू बीड़चस। तो 1900 ईस्वी चान नू दिम हने हुरमी ती पहिले रेव एफ हॉर्न साहेबस कुँड़ुख़ बकमोड़ा कुँड़ुख़ टूड़र 1904 ईस्वी नू बीड़चस। इदी ख़ोख़ा रेव टी वॉटसनस उराँव डिक्शनरी A ती L गुट्ठी उराँव उरखा प्रभु चरण लकड़स अरा बरनाबस लकड़स एड़ो झनर गही सहाड़ा ती 1924 ईस्वी चान नू रेव ए ग्रिगनाडस ओन्टा कुँड़ुख़ बकमोड़ा टूड़र बीड़चस। तो ईद एका ईस्वी चान नू? 1924 ईस्वी चान नू। 1956 ईस्वी चान नू रेव सी ब्लिसस गही एन इंग्लिश उराँव डिक्शनरी बकमोड़ा चिप्रा। तो एका ईस्वी चान नू? तो ईद 1956 ईस्वी चान नू। मुन्द एरदत, 1971 ईस्वी चान नू स्वर्णलता प्रसाद गही कुँड़ुख़ हिन्दी शब्दकोश बकमोड़ा टूड़िया अरा 1977 ईस्वी चान नू इदी गही दिम हिन्दी कुँड़ुख़ शब्दकोश बकमोड़ा चिप्रा। ख़ोख़ा नू प्रो ब्रज बिहारिस नागालैंड भाषा परिषद आयोजित परिषद अजगु ती 1981 ईस्वी चान नू कुँड़ुख़ कोश टूड़ियस दरा चिप्ताचस। तो ई बिहारिस नागालैंड भाषा परिषद आयोजित अजगु तिम 1981 ईस्वी चान नू कुँड़ुख़ कोश टूड़ियस दरा चिप्ताचस। तो एका ईस्वी चान नू? तो 1981 ईस्वी चान नू। मुन्द एरदत नाम। इवंदा मंजका ख़ोख़ा कुँड़ुख़ बकमोड़ा पक्का परदा हेलरा। इवंदा बग्गे बकमोड़ा गुट्ठी टूड़रा ख़ने कुँड़ुख़ हन्नी बाका रहचद परदा हेलरा। तंगआ तंगआ घोख अरा सवंग ती कुँड़ुख़र लूरगरियर पक्का टूड़ा बचआ हेलरर। दरा अकय दव दव कुँड़ुख़ बकमोड़ा पुथी चिपरआ उरखा हेलरा। फिर अकय बढ़िया बढ़िया एकदम कुँड़ुख़ बकमोड़ा पुथी गुट्ठी चिपरआ उरखा हेलरा। 1986 ईस्वी चान नू रेप ए ग्रिगनाडस गही एन उराँव इंग्लिश डिक्शनरी बकमोड़ा ख़ोंड़हा मझी बीड़रा। तो ईद एका ईस्वी चान नू, तो 1986 ईस्वी चान नू। मुन्द एरदत 1998 ईस्वी चान नू नीलम टोप्पोस गही कुँड़ुख़ हिंदी शब्दकोश बकमोड़ा चिप्परा। इतरा पत्थलगाँव छत्तीसगढ़ ता डॉक्टर अगापित तिर्कीस जोक संगेर गने मिलरअर की 2006 ईस्वी चान नू हिंदी कुँड़ुख़ शब्दकोश बकमोड़ा कमचस दरा बीड़चस। एन्नेम 2011 ईस्वी चान नू परमेश्वर उराँवस नेपाल ता रहचस कुँड़ुख़ कत्था गुट्ठी बकमोड़ा कमचस दरा ओथरस। एन्ने ती सौंसे ख़ेख़ेल नू कुँड़ुख़ कत्था गही एम्बा तागनुम केरा दरा परदनुम केरा। मुन्द एरदत परदनुम केरा। इतरा यूनिसेफ तंगआ सवंग ती सन्नी पुथी इदा मेरी भाषा में मेरी दुनिया कुँड़ुख़ हिंदी सचित्र बालकोश कमचा की बीड़चा। मानिम ई बकमोड़ा पुथी ख़द्दर गे अरा कुँड़ुख़ कत्था गे अकय महबा उइय्यी। मइय्याँ टूड़का ढीढ़ अरा कत्था ती दहदह मनी काली का कुँड़ुख़ बकमोड़ा पहटा नू दव नलख मंजकी रई। मुन्दा इत्तु के मल खुसमारना चाही। ई पत्त नू और बग्गे अरा कोहा नलख नन्ना गही चाड़ रई। तो टूड़ुस बआलदस कि इदिन नमक टूड़चका बचका ती ईरका ती पता चलरई कि कुँड़ुख़ भाखा नमा एन्ने एन्ने परदकी रई। लेकिन फिर भी नमा गे इन्दा ती मल्ला खुसमारना, नमा गे अक्कुन भी कुँड़ुख़ पत्त नू अक्कुन भी और आगे नलख नन्ना गही चाड़ रई, एन्ने बअर कादस। तो इसन नाम एरदत संदर्भ ग्रंथ झारखंड भाषाओं की समस्याएं एवं संभावनाएं, इदने टूड़की रई डॉक्टर बी.पी. केसरी 1992 ईस्वी चान नू। नम्है ख़द्दी चंदो एका ईस्वी चान नू बीड़रा, इदिन कमेंट नना की तेंगके। तीसरा नंबर रई संथाली साहित्य के उद्भव एवं विकास, इदिन टूड़करदस डॉक्टर के.सी. टुडू 2012 ईस्वी चान नू। तो नम्है इन्ना ई नौ चैप्टर एरा लक्कत इया नौ पार्ट। तो नाम ईरकत कुँड़ुख़ बकमोड़ा कत्थपंडी। तो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके अरा लाइक ननके चिके, ताकि एंगा ई लेखे दी मोटिवेशन ख़क्खरती रओ। लाइक मल नन्दर होले एंगा मोटिवेशन घटरकी काला हेलरई। तो ठीक रई इन्ना, दव उल्ला होरमा कुँड़ुख़ारिन वीडियो एरा गे।